इस ससुरारी के सुंदर नाम सुख के सागर चारू धाम। ससुरारी के सुंदर नाम जी सुख के सागर चारू धाम। जी 100 अक्षर से शुरू भइल बा, कलयुग में ई गुरु भइल बा। हाँ। असली रसगर नाता हुए मन के मिले आराम। अच्छा ये रसगर नाता है, असली रसगर नाता हुए मन के मिले आराम। ससुरारी के सुंदर नाम सुख के सागर चारू धाम। अच्छा पहला नाम ससुर के आवे, बिना बोलावल दुनिया धावे। ठेहुना धरे सास के जाई, 2 रुपया निश्चित पाई। ससुरा सासू के गोड़ लाके जाए लगे तो 2 रुपया जरूर जेब में डालते हैं। ठेहुना धरे सास को जाई, 2 रुपया निश्चित पाई। आ छोटकी साली सार छटंकी करत रहे प्रणाम। हाँ। ससुरारी के सुंदर नाम सुख के सागर चारू धाम। हाँ। जे अचरा सरहज के धइल, ओकर 7 पुष्ट तर गइल। सुनल जे सारी के गारी, हाँ। ओकर छूटल दुख बीमारी। अच्छा हम सुनले बनी एगो एक जन लचकोकर रहला गइल ससुरारी। हाँ। तो ससुर कहल हो का हुई, राती खान पहुना है नहीं हो आ 2 रोटी बचल बा जौन धराइल बा, देवता पितर खाती का हुई। तो कहल कि माई घबड़ो मत, तरीका हम न जानते हैं उनका, बड़ा लचकोकर हम। हाँ। त आयल तो कहल कि महतो एक सुना के ए माइले यहाँ कुछ खिया दे जा। आ तो ए तनी बनाइन त 4 गो रोटी का बना के पहुना आज तक 1.5 गो रोटी से कोज का खइले खइला ही नहीं। नहीं। अपने घर के बात बा, घर के अपने घर के बात बा। तो ना हम ज्यादा खाइले नहीं को, ना हम ज्यादा नहीं खाइले, कोनो बात नहीं है। हाँ, हाँ, ले ऐसे जौन बाटे तो ने 2 गो आइल रोटी दोनों उठा के तो उ कहती है कि ए माई 2 गो यहाँ के खाने नहीं खाबा। तो ना एगो निकाल ली, हमें क्यों खइबे करो। एगो निकला गेल से क्यों खइले। तो पहुनी कुछ जुटल से बोल के पहुना का कइल जा, ए सुता के बिछौना लगा। तो ओ हो गजब बात। मतलब पहुना खेतवा में एथी कइले रखवाइले, खेत में रखवाइले तो चाचरा पर जाके सुत रहले पहुना। माँ के महीना रह ठोकलो छिनका। हाँ कहल पहुना तो छतरा पे जाके सुत रहे, तू तो मत रह पहुना। कहल अरे हमरे चक्कर मत पड़, हम तिरपोलिए पे सुत रहे। तिरपाली पे पहुना सुत गए। 12 बजे के बाद जब जाड़ लगल कुहे उनका के, तिरपाली को से उठा के ओढ़ ले। अगर सुगर बोले दांत चीर नहीं पाना, सब लोग जागल है पहुना दांत चीर के। मौगी गल जगह तो कहते उठी दांत को चियारी नहीं बात लोग देखी तो का कोई पहुना तो चियार दो साफ ठंडी कुछ दल रहे चियार दो 1 घंटा। तो वही तरह हाल मत हो जाए। ससुरारी में सारी जोर बहुत अद्भुत चीज हुई। जे अचरा सरहद के धइल, ओकर 7 पुष्ट दर गइल। सुनल जे सारी के गारी, ओकर छूटल दुख बीमारी। आ सड़ुआने के ऐसा नाता दौड़ब बिना लगाम। आ ससुरारी के सुंदर नाम सुख के सागर चारू धाम। आ जइह भैंस गाय किनवावत, सबके गरियावत गुदरावत। आ जे तनिको खुरचारी मारे, ओके जोनिया लागी सारे। अच्छा सार होई तो पहले गरियाई का जी ए देखना रू, अरे का हाल बा। भले सार हवे लेकिन जाके जाते पहले जो बार ये तो बोल दल बानी तो बुझे सारे लागी। जे तनको खुरचारी मारे, ओके जोनिया लागी सारे। आ 4 चास करियो ओके जे गाड़ी दिखुलियाम। 4 चास बने गाड़ी दे तो 4 गाड़ी दो ओकरा। 4 चास करियो ओके जे गाड़ी दिखुलियाम। ससुरारी के सुनर नाम सुख के सागर चारू धाम। वाह वाह बहुत बढ़िया।